एक बात और, पढ़ण मदरसे जाया करता जब मेरी उम्र थी याणी। मुंशी जी ने डंडा मार्या, आ गया आंख्यां में पाणी। फेर पिता ने न्यू सोची, इस तै हड़क की काल सिखाणी। सर बदनामी टेक ली, गया सीख रागणी गाणी। कहे मेहर सिंह दुनिया में आके क्यों भूंडा ऊत कुहावे। ए मालिक, तेरा भजन करूं जो मेरी जोट मिलावे। सावित्री अरज जुड़ा के निकलती है जंगल के रास्ते। सत्यवान पेड़ पर चढ़ा हुआ लकड़ी काटे, सारथी से वहीं पर रथ रुकवा दिया और संकल्प लेती है कि सत्यवान के साथ में शादी हो। जब वापस गई, नारद जी बैठे थे राजा अश्वपति के पास में, तो ये लड़की कहाँ गई थी? कि ये वर की तलाश में गई थी। कि वर मिल्या कि नहीं? कि हाँ, कि राजा द्युमत्सेन का लड़का सत्यवान है। नारद जी कहते हैं, उसकी उम्र तो 1 साल की है। सावित्री कहती है, खोटा मंदा दोष मेरे शीश ना धरो, सत्यवान है पति मेरा, ओ जियो चाहे मरो। सत्यवान के साथ में शादी हो जाती है। जब वो सावित्री सत्यवान के साथ में सत्यवान के घर पे अपनी सास से मिलती है तो आशीर्वाद देती है उसको। कैसे, क्या कहा है, क्या बताऊं? हे पायां की माँ लौट गई, बहू सासू ने पुचकारी। ए आ बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेट्यां ते भी प्यारी, पायां के माँ लौट गई, बहू सासू ने पुचकारी। और या बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेट्यां ते भी प्यारी, पायां के माँ लौट गई, बहू सासू ने पुचकारी। ए और किसे का दोष नहीं, घुण गैल चणे की प्यासी गया। तेरे आणे से हे बहू म्हारा कंगल्यां का घर बस गया। उजड़्या होया पड़्या था ढूंढ म्हारे, हटके दीवा चस गया। बूढ़ सुहागण हो मेरी बेटी, ये प्रेम गात में बस गया। ओ बूढ़ सुहागण हो मेरी बेटी, ये प्रेम गात में बस गया। ए जब ते पैर धरी सै बहू ने, म्हारा वंश होया सै जारी। पायां के माँ लौट गई, सासू ने पुचकारी। ओ या बेटी, आ बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेटे ते भी प्यारी। और पायां के माँ लौट गई, सासू ने पुचकारी। ओ, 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 ओ। शमशेर पंडित जी भवेवा से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है। देखियो, आजकल यह रिश्ते भी टूट सी माच रही है। असल में तो नौकरी ऐसी रह रही है, 20-22 हजार पर रेस बांध रखी, जो कराई सरगी बांध दिया यार दे। और बिना नौकरी रिश्ता नहीं। एक छोरा 7-8 किल्ले आवे, चौक में घर है, और एक पड़ोस में इसा नकर्मा माणस है, और उसका रिश्ता का सूत नहीं बैठण दे। जो भी आवे को ओपरा माणस है, और डाला दे। एक दिन वो आगे न्यूए घूमते फिरते, बोला, "चौधरी साहब, छोरा बताया?" बोला, "सै।" बोला, "बुला।" बुला लिया, छोरा सुथरा था। बोला, "जमीन?" बोला, "इतनी सै।" आगी समझ में? हाँ करके चले गए। वो भांजी मार का छोरा भी उड़ै खड़्या खड़्या सुणै था। वो हाँ करके चले गए, इतनी बार में वो कितै बाहर जा रहा था। हरिराम फौजी मुर्राणा से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ओ आया होगा छोरा, न्यू बोला, मार ली होगी भांजी? बोला, रमेश का तो करगे पक्का रिश्ता। बोला, रै कड़ै तै? न्यू बोला, गाम का बेरा नहीं, इब्बे गए हैं, धोती टांग के चल्या फिरै। ओपरी माणस देख के बोला, राम राम चौधरी साहब। बोला, राम राम। बोला, छोरा देख के आए हो? बोला, हाँ। बोला, जमीन पूछी थी कितनी आवै है? बोला, 4 किल्ले कह था। न्यू बोला, खैर जमीन तो 4 किल्ले है, पर छोरा देखा था बुलवा के? बोला, ना। बोला, के बात है? बोला, छोरा कै जीभ कोई ना। उननै सोची, बुला के देख्या ना, के बेरा इस्से की बात ठीक हो, उल्टे घूमे ही। अर आगे नै बोला, चौधरी साहब, छोरे नै फेर बुलाइए एक बार। बोला, के बात? बोला, बुला दे। बुला के उन्नै बोला, बेटा, थोड़ी जीभ काढ। उसनै शर्मांदे नै थोड़ी काढ ली, होठां पै धर ली। उनका शक दूणा बढ़ गया। कदे छोरी नै चम्मच तै दूध प्याणा पड़ै इतनी हो। उन्नै बोले, बेटा, माड़ी ही और काढ। उसनै फेर काढ दी माड़ी ही जीभ। बाबू नै सोची, कदे जीभ बाबत रिश्ता बिगड़ ज्या। न्यू बोला, माता आली काढ दे, माता आली। उन्नै तो जितनी जीभ उस पै लिकड़ दी, सारी मारी बाहर। वो देख के अर हाँ करके चले गए। सांझ नै भांजी मार रोटी खा, उनका छोरा न्यू बोला, करवा ली होगी इसी तिसी, करगे ना पक्का रिश्ता? छोड़ के रोटी, न्यू बोला, बेशक रिश्ता पक्का हो गया हो, पर जीभ इतनी कढ़वा रखी। तिहाड़ मलिक गौशाला से प्रधान जी, फूलकुंवर जी, 500 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। 2 नंबर पे क्या कहा? ए अपणा मारे, ए अपणा मारे छां में गेरे, अपणे में रुख हो सै, लंगड़ा हो चाहे काणा हो, पर उसका सुख हो सै। बेटा बेटी रहे कवारे, माँ बापां में दुख हो सै। ऊपरले तै बोल सके ना, पर भीतर में दुख हो सै। ऊपरले तै बोल सके ना, पर भीतर में दुख हो सै। ओए तोते के माँ, ओए तोते के माँ दुखी रहे जो माणस हो घर बारी। काया के माँ लौट गई, वो सासू नै पुचकार। और या बेटी, ए बेटी, तेरे लाड करूं, मन्नै बेटे तै भी प्यारी। और पाया के माँ लौट गई, सासू नै पुचकारी। देखिए, चौधरी मेहर सिंह नै बताया, टोटा भी भूंडी बीमारी है। कितना ही स्याणा माणस हो, टोटा है पाछै, लोग कहेंगे, कुछ ना है, दिमाग चल रहा है। क्या कहा? ओए कितना ही अक्कल, ओ कितना ही अक्कलमंद माणस हो, टोटा नीच कहवा दे। टोटे आले माणस नै तै भों कोए धमका दे। पंचायतां में इज्जत बिगड़े ये टोटे के कादे। जिस माणस के टोटा आ जा, उन्नै हाथ पकड़ के ता दे। और जिस माणस के टोटा आ जा, उन्नै हाथ पकड़ और कर्मां की गत न्यारी। काया के मां ओढ़ गई, सासू ने बुचका। और या बेटी, आ बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेटे ते भी प्यारी। और पायां के मां लोट गई, सासू ने बचकारी। ओ तुमने किसी की जान को जाते हुए देखा है? वो देखो मुझसे रूठ कर मेरी जान जा रही है। वो देखो मुझसे रूठ कर मेरी जान जा रही है। इसराना से कंवरभान जी 100 रुपये से मान सम्मान करते। कितना अक्लमंद माणस हो, टोटा नीच कुहा दे। टोटे आले माणस ने ते भो कोए धमका दे। पंचायतां में इज्जत बिगड़े, ये टोटे तेरे कायदे। अर जिस माणस का टोटा है, जब ना हाथ पकड़ के ता दे। कर्मां के अनुसार मिले और कर्मां की गत न्यारी। ए आ बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेट्यां ते भी प्यारी। एक न्यू आ रहा था, अधवाड़ा था, अधवाड़ा बेच के कैंटर ले लिया नया, और ड्राइवर ला लिया। और तड़के आया ड्राइवर, धूप बत्ती करी, बैठ के सीट पे, और वो मालक ने न्यू बोल्या, "बैक करूंगा, देखिए किमे सै तो नहीं।" न्यू बोल्या, "एक अधवाड़ा तो डगा दिया, आण दे कित्ते तई।" एक है मेहर सिंह, एक है मेहर सिंह, ठीक नहीं सै सांग जात का करणा। छोरे छारे बैठे हो उड़ै कणियां कतरणा। भूख सूती लगे जिगर में, यो पेट खड़ा हो भरणा। भाई बंद परिवार नार तज लिया रे फड़का सरणा। भाई बंद परिवार नार तज लिया रे फड़का सरणा। वे पेट खड़ा, ओ पेट खड़ा भरने की खातिर मैं दूं ड्यूटी सरकार। अरे पायां के मां लोट गई, सासू ने पुचकारी। ओ आ बेटी तेरे लाड करूं, मन्ने बेटे ते भी प्यारी। पायां के मां लोट गई, वो सासू ने पुचकारी। बढ़िया अंगा लाग्या तो ताली।